बाप का, बेटा सुन्ना। के बिना बाप का बेटा सुन्ना, और बिन माता के छोरी, और बिन भूमि जमींदारा सुन्ना, बिन बालम के गोरी। बिना बाप का बेटा सुन्ना, बिन माता की छोरी। बिन भूमि जमींदारा सुन्ना, बिन बालम के गोरी। बिना बाप का बेटा सुन्ना। क्या कहने? ओहो। पहली बात में लिख दिया सज्जनों, के बिना बाप का बेटा किसा होया करे, के बता दिया। अर क्यूकर के कहण लग गया कवि, एक एक बात खोल कर धर दी अर सारी लिख दी। बिना बाप के बेटे ने कोई, बिना बाप के बेटे ने कोई आच्छी भूंडी कह जा, थप्पड़ घुस्से लात मार दे, बैठ्या बैठ्या सह जा। जिसका मर जा बाप वो बेटा चंदा की जुग हेला। मन में उठे जाल समंदर, आख्यां के मां बह जा। करके याद पिता ने रोवे, ओ करके याद पिता ने रोवे। या खाया काची कोरी। और बिन भूमि जमींदारा सुन्ना, बिन बालम के गोरी, बिना बाप का बेटा सुन्ना। ओहो। दूसरी बात में उस बेटी के बारे में लिख दिया सज्जनों, कि जिस बेटी की माँ नहीं होती, उसका ते संसार उजड़ जा है। के एक बेटी की सहेली माँ होया करे, और जब वा माँ भी मर जा, ते क्यूकर छोरी एकली पड़ जा। कैसे, क्या बता दिया। बिन माता की छोरी करे, छोरी करे। बिन माता की छोरी के ना बाकी रहती तन में। सारी रात नींद ना आवे, सुपने आवे दिन में। याणी उम्र में दुख हो जा जिसकी माँ मर जा बचपन में। ओढ़ण पहरण खाण पीण की रह जा मन की मन में। करके याद के या छोरी रोण लागी। कोई बात नहीं, भावुक मत हो। एक दिन सबने जाणा है, पर न्यू होया करे, एक टाइम घड़ी होया करे। याणी उम्र में कोई चल्या जा, उसका तो घणा दुख होया करे, पर ताई न्यू कह्या करे, या तो ढलती फिरती छाया है, आज वे गए, तड़के हमने भी उड़े ही जाणा है, है ना? बाकी बेटी के लाड माँ करया करे। लास्ट बात में कैसे कवि ने इसमें निचोड़ करया, के कहण लाग्या? बिन माता की छोरी करे, छोरी के, बाकी रहती तन में। सारी रात नींद ना आवे, सपने आवे दिन में। याणी उम्र में दुख हो जा जिकी, माँ मर जा बचपन में। ओढ़ण पहरण खाण पीण की रह जा मन की मान में। बिन माता हो इसी लाडली, बिन माता हो इसी लाडली। जणु चंदा बिना चकोरी, बिन भूमि तारा सोना, बिन वाल्मीकि गोरी, बिन बाप का बेटा सूना। क्या कहने भाई, ओहो जियो। तीसरी बात में लिख दिया उस जमींदार अन्नदाता के बारे में कि जमींदार ठाडा हो और जमींदारा भी बढ़िया जाणता हो, पर उसके धोरे जमीन ना हो सजनो। ते दूसरा आदमी उसके धोरे जाके बैठे भी कोन्या, न्यू सोचेगा गरीब आदमी है, बेरोजगार आदमी है, के बेरा कित साथ देणा पड़ जाएगा, के मांग ले। कैसे कवि ने के रचना कर दी जमींदार के बारे में। हाँ, ओहो। बिन भूमि के जमींदार की, बिन भूमि के जमींदार की, चल कित मरोड़ नहीं। इंदर बरसे घूर घूर के, जल ओटण न ठोड़ नहीं। महफिल बैठी छह भाइयां की, कुआ साझा जोड़ नहीं। ऊठ बीच तै चाल्या जाइए, हमने तेरी लोड़ नहीं। धरती उगले हीरे पन्ने, धरती उगले हीरे पन्ने। कभी आदम आधा होरी। बिन भूमि जमींदारा सूना, बिन वाल्मीकि गोरी, बिना बाप का बेटा सूना। माता के छोरी। बिन भूमि जमींदारा सूना, बिन वाल्मीकि गोरी, बिना बाप का बेटा सूना। लास्ट बात में न्यू कहण लगी, न्यू कह दिया कवि ने कि बिन बालम की गोरी, अरे आजकल बिन बालम की गोरी ते वा भी हो जा है जिसका आदमी छोड़ के चला जा या आदमी छोड़ के खुद आणा पड़े। दारू, सुल्फा, गांजा, बेरा ना के के सौदा चाल गया सजनो। और न्यू लिख दिया कवि ने कि जो या लुगाई जात होया करे ना, इसका ते जाड़ जाड़ बैरी हो है। पर किसी लुगाई परेशान नहीं करनी चाहिए, किसी सेधनी नहीं चाहिए। कैसे क्या बता दिया? के ज्या पाप कमाणा हो सै। साज बाज बिन जाट मेहर सिंह न्यू के गाणा हो सै। जन्म जाट के घरां ले लिया, न्यू शर्माणा हो सै। साची बात बखत पे कह दे। ओए साची बात बखत पे कह दे। भला इसमें के सचो